ताबीज बना दी ओझा जी सैया के 2 इंच बढ़ जाए। ठीक बा। तो भैया वो गाना परेशानी है, जैसे कहे के मतलब बा कि अब ओइमे एगो लड़की गइल बड़ी, जैसे हम लड़की पर उ जैसे अब जैसे हम गइल बानी, जैसे अब तक जितना गाना सुनले रहनी तो ओइमे लेडीज जाके ओझा लोग से कहत रहलो। ठीक बा। लेकिन अब हम जाके मातवा से कहतनी, जैसे बहुत सारा देख लो कैमरुआ लोग की जैसे ये कहीं ओझा लोग। नमस्कार प्रणाम, हम आप सबके छोट भाई सूरज रंग रसिया, पिताश्री सुपरस्टार गायक राधे श्याम रसिया। देखिए भैया, ये वीडियो बनाओ के एक ही कारण बा कि यो गाना हमार रिलीज भइल बा अनु म्यूजिक दिल्ली से। उसमें हम गाना गौले बानी और हमारे साथ सिंगर लेडीज सुनीता चौधरी जी गाना गौले बानी, और वो गाना के लेखक बानी हमार सुमी द्विवेदी पवन जी बानी, एक लेखा से अंकल जी लागे नहीं। और देखिए कहे का मतलब है कि वो गाना बाबे कि आप सब ये वो गाना सुनले रहनी है कि ताबीज बना दी ओझा जी सैया के 2 इंच बढ़ जाए। ठीक बा। तो भैया वो गाना देखी कहे का मतलब है जो गाना मार्केट में बाजता, तो मतलब अब वही पर गायक बा तो कुछ अलग आवे के चाहिए, कुछ गाइए तो अलग गाइए। ठीक है। तो भैया वो मतलब जैसे हम वो गाना गौले बानी, ठीक बा, उसमें जैसे लड़की कहत रही कि बोलो बच्चा क्या परेशानी है, जैसे कहे के मतलब है कि अब ओइमे एगो लड़की गइल बड़ी, जैसे हम लड़की पर उ जैसे अब जैसे हम गइल बानी, जैसे अब तक जितना गाना सुनले रहनी तो ओइमे लेडीज जाके ओझा लोग से कहत रहलो। ठीक बा। लेकिन अब हम जाके मातवा से कहतनी, जैसे बहुत सारा देख लो कैमरुआ लोग की जैसे ये कहीं ओझा लोग बैठल हो देखे खातिर, कहीं मातवा लोग देखे खातिर बैठल हो। तो कहे के मतलब बा कि हमार गाना बाबे क्रॉस लाइन में गौले बड़ी हमार सुनीता चौधरी जी की बोलो बच्चा क्या परेशानी है, क्या तेरे दिल में रानी है, बोलो बच्चा क्या परेशानी है, क्या दिल में कोई रानी है, मुझको तो लगता है तेरा दिल में कोई रानी है। तो में हम गाना गौले बनी क्रॉस लाइन, ताबीज बना दो ये मतवा मलिया के दोनों बढ़ जाए लड़ जाए। तो कहे के भैया ये बाटे कि जैसे ये गाना बाटे नु जन्नी, ये गाना के कहे का मतलब है कि मतवा से जाए कहती, मतवा से आदमी वो लड़का जाए कहता है कि ताबीज बना दे मतवा मलिया के दोनों बढ़ जाए। ठीक बा। तो भैया में कोनो गलत बात नहीं के। ठीक बा। जैसे मले के हाइट भी बढ़ हो सकता है, दिमाग भी बढ़ हो सकता है। ठीक बा। तो बस ये बाटे। तो आप सबसे एक रिक्वेस्ट बा, हाथ जोड़ के विनती बा भैया कि मतलब वो गाना आप सब सुनी और देखी, वो खराब कोनो गाना नहीं है। ठीक बा। क्यों भी सुनता है तो कहता खराब थोड़ा ये ऐसा है वैसा है। तो भैया रिक्वेस्ट बा, ठीक बा, कि वो गाना आप सब देखी। ठीक बा। और मतलब बहुत सारा तमाम सॉन्ग हमार भोजपुरी पर अनु म्यूजिक पर रिलीज भइल बा, मैक्स म्यूजिक पर रिलीज भइल बा। आप सब बहुत सारा गाना देख सकत यूट्यूब चैनल पर। हमारे एक चैनल बा सूरज रंग रसिया ऑफिशियल चैनल, बहुत सारा सॉन्ग बाटे भैया। ठीक बा। तो ये वीडियो के खास रीजन ये बनाव कर लगी आप सबके बता दनी है भैया, काहे कि भैया देखी अब बता दियल भी सही बाटे, आदमी गौले बा तो। ठीक बा। तो ताबीज बना दे मतलब मलिया के दोनों बढ़ जाए, हाइट भी बढ़ सकता, दिमाग भी बढ़ सकता, तमाम सॉन्ग बा। ठीक, बस आप सबसे रिक्वेस्ट बा, और जितना भी हमारे भैया देखा तनी इस ये चैनल पर वीडियो, इस चैनल के सब्सक्राइब करी और लाइक कमेंट करी और शेयर करी। आप सब छोट भाई हम बानी आप सबके।